खाबो ना। ये बोलबम जावत हे, तोरो सेटिंग हर, मोरो सेटिंग हर जाही। अउ गांव गांव में तरिया हे, भोले बाबा करिया हे, अइसने नारा लगाही। अउ गांजा ला पी के नारा लगाबो, अउ गांजा ला पी के नारा लगाबो, परे रबो कहूँचे ना। हेलो, हेलो, हेलो। टुंग टंग टुंग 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 टुंग। प्रेम से बोलो दुर्गा मैया की जय। घर के दाई के नइ हे ठिकाना, अउ पहाड़ के दाई तीर जाय। सही कहे गा। अउ घर के दाई भूख मरत हे, बाहिर के दाई ला सेव केरा चढ़ाय। अई हव गा, मोर मानस के प्रेमी अउ श्रोता के समाज, सावन के आखिरी सोमवार के पावन उपलक्ष्य में आज इहाँ पर मानस गान के रंगारंग आयोजन करे गे हे। प्रेम से बोलो दुर्गा मैया की जय। त आवव, हमर कार्यक्रम के पहली प्रस्तुति माता शारदा सरस्वती मैया के वंदना। प्रेम से बोल शारदा मैया की जय। आ जाना वीणाधारी माँ, छोटे छोटे लइका, या हाथ ला इसने टांगो ना वो, ई चीज करा नी, बने ऊपर टांगो, चलो सब झन। अइसे हाथ ला बने ऊपर टांगो, इच करा नी, बने जोर से ऊपर टांगो। कई झन के चलथे त ये नी चले, जे नी भजही तेला भकले दे देबे, जा सुतबे करा जगा नी पुरत हे, जे नी भजही तेला भकले दे देबे, जा सुतबे करा जगा नी पुरत हे। प्रेम से बोलो दुर्गा मैया की जय। त गोस्वामी तुलसीदास ह लिखे हे, कथे भैया। का लिखे हे गा? ये परधन पत्थर जान के, अउ पर प्रिय मात समान, अउ इतने में हरि ना मिले, तो तुलसीदास जबान। ढिडिंग टाक टिंग लकड़ डुंग डुंग डुंग। मानस के प्रेमी संत समाज, परधन पत्थर जान के, मतलब जेन हर दूसरा के धन ला पत्थर समझथे। काबर समझथे भैया? अउ पर प्रिय मात समान, जेहा पर के प्रिय ला माता के समान समझथे, अइसने आदमी हर जोजवा होथे कथे गा। मतलब भोकवा। त आवव, आगे के कथा में डुफले के पहली आनंद लेथन एक भजन के। प्रेम से बोला दुर्गा मैया की जय। हे कृष्ण कन्हैया बलदाऊ के भैया, नंद हे पिता यशोदा हे मैया, मटकी फोड़े अउ लूटे दही, सब कोनो कहिथे माखन चोर तोला, सब कोनो कहिथे माखन चोर। कृष्ण कन्हैया बलदाऊ के भैया, नंद हे पिता यशोदा हे मैया, मटकी फोड़े अउ लूटे दही, सब कोनो कहिथे माखन चोर तोला, सब कोनो कहिथे माखन चोर। काय कहिथे? माखन चोर। प्रेम से बोलो दुर्गा मैया की जय। उसने एक बेर एक ठन बेंदरा रहय गा, जे हा मंगर संग मितान बैठिस। हो। एक बेर मंगर हा बेंदरा ला कथे, "मितान, तोर मितानिन हा तोला भात खाय बर बलाय हे।" अच्छा जी। त बेंदरा कथे, "जाबो ना मितान, काबर नी जाबो?" त गिस जी। ए बेंदरा अउ मंगर, ए बेंदरा अउ मंगर, जावन लागे भैया, जावन लागे भैया। जावन लागे भैया, जावन लागे भैया। ए मंगर के पीठ में, ए मंगर के पीठ में बैठन लागे भैया। बैठन लागे भैया। जो बोएगा वही लुएगा। लू मिस के मंडी में बेच आएगा। 1 रुपया के चाउर ला सोसाइटी ले झोंका। दुकान में बेच दे बने भाव में अउ महंगा चाउर बिसा। प्रेम से बोलो दुर्गा मैया की जय। त मंगर ह बेंदरा ला अपन पीठ में बिठाइस भैया। हव गा। अउ अपन घर जाए के पहिली मंगर ह बेंदरा ला कथे, तोर मितानिन करा पहिली बार जात हस मितान, कइसे खाली हाथ जाबे, कुछु लेके नी जावस जी? त का लेगिस हे भैया? बेंदरा ह कथे, मितान, काय लेगंव तेला तिही ह बता देते। त का बताइस हे गा? मंगर ह कथे, तोर मितानिन ला करेजा अब्बड़ पसंद हे मितान, तोर करेजा ला धर लेते कथे। अच्छा। तभे बेंदरा ह अपन करेजा ला गिफ्ट में पैक करा के धरे हे भैया। हो। त आवव, मजा करथन एक ठन भजन के, ओकर बाद फिर कथा प्रसंग। प्रेम से बोलो दुर्गा मैया की जय। बेटा सरवन, तैं ह अंधरी अंधरा ला तीरथ कराए रे बेटा, तैं ह जीत जियत पुण्य कमाए रे बेटा। तैं ह अंधरी अंधरा ला तीरथ कराए रे बेटा, तैं ह जीत जियत पुण्य कमाए रे बेटा। दाई ददा ला काबर जोर, निकले तैं हर गली खोर। दाई ददा ला काबर जोर, निकले तैं हर गली खोर। कभू नइ सुरताए रे बेटा, कभू नइ सुरताए रे बेटा। बेटा सरवन, तैं ह अंधरी अंधरा ला तीरथ कराए रे बेटा, तैं ह जीत जियत पुण्य कमाए रे बेटा। प्रेम से बोलो सीताराम भगवान की जय। उसने एक बार एक ठन खरगोश रहय गा, अउ एक ठन कछुआ रहय। अच्छा। त दुनों झन मितान बइठिस जी। हो। एक दिन केछुआ ह खरगोश ल कथे, "मितान, चल दुनों झन दउड़ लगाबो, कोन जीतही तेला देखबो।" अच्छा। त खरगोश कथे, "जाने केछुआ मितान, अब मिहिच जीतहूं तेला तो जानत हस, तैं तो दउड़ नी सकस, तेकर ले एक काम कर, मोर पीठ में बइठ जा।" अच्छा जी। तहन खरगोश ह केछुआ ला अपन पीठ में बइठार के मेला घुमाए बर लेगिस हे भैया। हव। तूने जो कमाया था, अरे कहना है, तूने जो कमाया था दूसरा ही खाएगा, तेरे साथ बंदे कुछ नहीं जाएगा, इसलिए कहता हूँ प्यारे। क्या कहते हो गुड्डू के पापा? आज जो कमाया है आज ही खा ले, कल की फिकर छोड़, कल देखा जाएगा। देखा जाएगा। ये गा भैया बैसाखू। काय रे छोटे भाई हगरू? ए गा भैया मोर ठीबू। ओ दे भैया मोर कल्लू। कांवर उठा तैं नारा लगा, चल बोल बम जाबो ना। ए कांवर उठा तैं नारा लगा, चल बोल बम जाबो ना। ये बोल बम जावत हे तोरो सेटिंग हर, मोरो सेटिंग हर जाही। अउ गांव गांव में तरिया हे, भोले बाबा करिया हे, अइसने नारा लगाही। अउ गांजा ला पी के नारा लगाबो, अउ गांजा ला पी के नारा लगाबो, परे रबो कहूंचे ना। कांवर उठा तैं नारा लगा, चल बोल बम जाबो ना। कांवर उठा तैं नारा लगा, चल बोल बम जाबो ना। ढुनकुड़ ना ढुनकुड़, ढुनकुड़ ना ढुनकुड़, ढुनकुड़ ना ढुनकुड़। प्रेम से बोलो शंकर भगवान की जय। एक लोटा जल हे अउ सभी समस्या के हल हे। अउ 31 लाख नी होइस त कथा ह ओकर टल गे। छत्तीसगढ़ में भरमार हे अउ कथावाचक के का दुकाल हे। अउ मन ला तोर नइ दौड़ाबे ते सभी समस्या के हल हे। त काठी के दुख भरे अवसर में भजन कार्यक्रम करवाने के लिए संपर्क करें। अउ मोबाइल नंबर हे 776893। अउ कुकु लेड़ाल बिन।